जय जोहार अजय धारा सब मन का I love you. मोर नाम है अरुण किरो। तो मैं लागन तारी रो जो कि आज हमें जाती जगदा झीरपानी विवेक नायक, उकर बाद में नितेश कच्छप और फिर से पवन रॉय, विकी कच्छप और जितना भी आया है सिंगर मन। तो हमें जाती 1 बजे प्रोग्राम रहे, तो बजाते रही 3, मिनिमम 3 बजाते रही। और हमें भाई माँ संगे आई, मोर भाई गोटा है सूरज, इतना दिन से बादे भेंट हुई तो एक संगे संगे जाती और हम कैसे एंजॉयमेंट होल तो वो चीज़ हम तोहरे के देखा और मोके इतना पसंद करल तो ऑब्वियसली भाई हमेशा वीडियो के देखते रहा तो मुझे अच्छा लगेला, सपोर्ट करते रहा। और उसने तो जाना थोड़े मैं मातलू हीरो ही को एखन जा पर हुआ एखन मातलू गिरी देखा। तो पब्लिक तो देख पात रहा हमें फिलहाल एखन यहाँ सांग में ठड़ाई जाही। एगो ठीक सूरज भाई और एगो ठीक अमर भाई और एगो ठीक पवन भाई, उनका तो एखन नया मिलत रहा, लेकिन एखन ब्लॉग में अलग तो हमेशा ही के जानते रहा और मिलते रहा। तो एक मोर भाई क्लासमेट ठीक है, लेकिन क्लासमेट के एखन तक भाई एखन टिक के रही है, क्या है कि दोस्ती हमारा सच्चा हो है, लेकिन भले मातलो ही की और मैं भी तो मातलो ही को भाई। तो भाई सपोर्ट कर मोर भाई के और मोर भाई के चिन्हा ही के हमारे की गोट और मैं को अरुण क्लासमेट पूरा चड्डी बड्डी वाला दोस्त ही की। और एखन हमें जाप जगदा झीरपानी और वहाँ से हम धमाका करब और कलवा डोना। तो भाई आप देख सकते हैं हम लोग आ गए जगदा झीरपानी और कहाँ आए हो तू भी बता, कहाँ आए भाई बता। जगदा आए हो NID back post का सामने और फील्ड नहीं है कि कौन कौन आया है बता उसको, कौन कौन आया है? सब कोई, मेरा जीए भी है, इसका जीए है। वो बात नहीं है भाई, कौन कौन सिंगर है वो चीज बता। सिंगर है नितेश कच्छप, विकी कच्छप, विवेक नायक, कौन कौन है, पवन रॉय। तो आइए और मजा लीजिए। जैसे कि आप देख सकते हैं यहाँ पे बहुत ज्यादा पब्लिक आया है, जैसे कि पूरा झलका झलका और मेरा वो एक से आप देख सकते हैं आ रही है इधर। तो आप देख सकते हैं तो बहुत ज़्यादा मज़ा आने वाला है। तो इसमें अभी एंट्री करेंगे, उसके बाद वहाँ पे कौन कौन आ रहा है और क्या क्या रहा है सबके हम तो पूरा सीन देखा, वहाँ का सीन नहीं हो का सीन नहीं हो सबके हम देखा। और यहाँ हुआ और एंट्री करा, बहुत ज़्यादा मज़ा लगा हुआ भाई, सीधा सीधी बात। और फिर 10 दिन तक पूरा लगी पूरा मेला और आवा पूरा फुल लगा, पूरा फुल मज़ा लगा हुआ, सीधा सीधी बात। और चेक करा तो तोरे देख पर सोमन के जधार में तो छोड़ी गोटंग हिने। तो हमें खाना के लिए हमें जगदा झीरपानी और यहाँ है विवेक नायक, नितेश कच्छप और फिर से पवन रोय है और इन्हें मांगरी मान उन्हें स्टेज में चढ़ गया है तो उसका सामने कोई मतलब रखे। और छोड़ी मान सबसे ज्यादा दीवाना है तो विवेक नायक के दीवाना है, तो सभी फटाफट आवा और यहाँ विजिट करा। और यहाँ 10 दिन तक मेला है, तो अच्छा नहीं लगा था हमके। तो इन्हें दीवाना दीवानिया है तो इनका सब फोटो एगो टोटवा हम विवेक नायक से और 50 रुपया मुके दी। तो एखन केरिया दिशा दे, लेकिन मोबाइल में फिल्टर रिसन लगा मुके गोरी दिसे, इन्हें से कोई मतलब ना है। लेकिन विवेक नायक देख रहा है, वो विवेक नायक देख रहा है तो इन्हें देखा पूरा छोड़ा छोड़ी आ जा पूरा छलका झलकी धीरे पानी पूरा जगदा कर खाली सब भाड़ा में गाड़ी लेके आए, KTM 50 KTM उटीएम लेके आए RS 5 कोई मतलब ना है। लेकिन आपके लेकिन एगो मैं छोड़ी उड़ी के लेके आओ तो ओकरा मैं एखन ठीक है मैं पी हो, लेकिन इतना सुन पी हो लेकिन कोई मतलब ना है। हमें एखन अच्छा कोनो नहीं लगा। तो भाई सीधा सीधी बात भाई हमके विवेक नायक आई, नितेश कच्छप आई, कलुआ मोर भाई आई, नितेश कच्छप पहले मोके सब आया। तो जब जब मैगी खावा तब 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 विवेक नायक के याद करवा खाए, ओकर बाले उसने है बोला। तो देखे पर भाई थोड़ी मना है नितेश और अच्छा एंजॉय लगबा तोरे। तो यहाँ भाई मैं नायक और नितेश कच्छप का फोन दे रहा हूँ तो उमर कहला कि भाई हम एखन गोश्त भात खा के कहला तो ठीक है खावा और आराम से आवा खाए, गोटा प्रोग्राम करेगा तोरे के तो उतना तो टेंशन नहीं भाई, खावा और आराम से हमें तो थोड़ा लगे नहीं। और यहाँ पे देखे पर भाई इतना सब देखा भाई तो वह एनर्जी पूरा पावर बढ़ा के आवा तोरे। और ज़्यादा होले मुर्गी खासी गोश्त कोचनी खाए के आवा या हाड़ पी के आवा, लेकिन पूरा भाई पब्लिक मन करल केला के पब्लिक मन एंजॉय करा। अगर मोर ब्लॉग में आहा बोले भी सबसे करा मान लागे बोले करवा नहीं लागे ना करवा कोई मतलब ना भाई, अगर हम एंजॉय करा मैं हमें नचब आज तोरे भी नाचबा। विवेक नायक आए गेला तमाम कलाकार जो झारखंड से हैं सबको एंट्री हो चुका है। उनके लिए सभी कोई चाहते हैं कि ताली बजे, सबको ताली बजे, जितना भी हम लोग एंट्री हो चुका है इनका। डुबकी मार दे एखन बॉयलर खाए खाए और हमें और आगे मां सोचा था कि और जोर से। 10 रुपये दिए पूरा फुल और हमें 10 रुपये पूरा हासिल करा। और यहाँ पर विवेक ना कहा जाए, पूरा स्टेज भी देख पड़ता, लेकिन कोई दिक्कत नहीं भाई। पहले हमको देखा, बाद में विवेक ने देखा, तो पीछे फोटो में देखा था, लेकिन भाई हमें जो जाने माने चांद भाई, आज बहुत मजा आता है। कहीं भी प्रोग्राम है, सबको आवा, दूर दूर से आवा। और भाई कहे क्या बात कहो भाई। তো এখন আমি 10 रुपये দিলে পুলিশ करा भाई। আমাকে आदमी মানুষ 10 रुपये दे पागला जिसमें जाते नहीं, हमें पागला नहीं आते भाई। तो अपन पूरा दिल खोल के एंजॉय कराते और घर भी एंजॉय करेगा। 13 दिन आए, पूरा 13 दिन पूरा अटेंड करा और हेलो भाई, चलबा चलबा चलबा। भीक मागा आपण दिल दिल के मागाता परत राहावा। तो देख सकते हैं नीतीश कच्छप का फ्रेंड फॉलोइंग इतना सारा आया है। पूरा आगे पूरा धमाका होगा रे भाई। उन्हें चल पे उन्हें दिखाओ, निकालो। धमाका धमाका होना चाहिए, तबाही पूरा कतई जहर।